નમસ્તે વિદ્યાર્થી મિત્રો. ધોરણ 10 વિષય હિન્દી. વિદ્યાર્થી મિત્રો, નવા વર્ષના રામ રામ. કેમ છો? મજામાં ને? ચાલો હવે ફરીથી આપણે ભણવાની શરૂઆત કરીશું. તો આપણે એક નવો પાઠ છે, પાઠ 12, એક નઈ શરૂઆત આપણે શીખીશું. લેખકનું નામ છે ઝાકિર અલી રજનીશ. पहला लेखक परिचय. ज़ाकिर अली रजनीश एक जाने माने सुप्रसिद्ध लेखक हैं जिनको वैज्ञानिक विषय लेखन में सविशेष रुचि रही है. उनके 4 वैज्ञानिक उपन्यास, 3 बाल उपन्यास, 18 बाल कहानी संग्रह सहित कुल 63 पुस्तकें प्रकाशित है. इनमें चमत्कार, सपनों का गांव, विज्ञान की कथाएं आदि मुख्य है. गिनोपिंग समय के पार इनके प्रसिद्ध उपन्यास है. उत्कृष्ट लेखन के लिए विज्ञान कथा भूषण सम्मान, भारतेंदु हरिश्चंद्र पुरस्कार, सर्जना पुरस्कार सहित अनेक सम्मान प्राप्त हुए हैं. एक नई शुरुआत वैज्ञानिक संशोधन विषय कृति है. इस कृति में मानव देह को तरंगों में रूपांतरित करके अन्य स्थान पर भेजने की अत्याधुनिक टेक्निक और तत्संबंधी किए जाने वाले प्रयोगों का हैरत अंगेज वर्णन रोमांचक ढंग से प्रस्तुत किया गया है. यहाँ 2 वैज्ञानिकों अद्भुत सिद्धि का वर्णन प्रस्तुत है. कैसे कि आ पाठनी अंदर 2 एवा वैज्ञानिको छे કે જેણે માનવ પ્રક્ષેપણ યંત્રની રચના કરી કે એના માનવના શરીર ઉપર તરંગો નાખી અને એને એક જગ્યાએથી બીજી જગ્યાએ જવા દે એવું એને બનાવ્યું. હવે આપણે પાઠ સમજીશું. प्रोफेसर रामिस और उनके सहायक माधवन के जीवन के वे अद्भुत क्षण थे. प्रोफेसर रामिस અને એના જે મદદગાર હતા સહાયક માધવન, એના જીવનનું આ અદ્ભુત ક્ષણ હતું, पल હતું. उनके जीवन में आज वह होने वाला था जो अद्भुत ही नहीं असंभव भी था. कि એના જીવનની અંદર આજે થવાનું હતું કે જે અદ્ભુત નહીં પણ અસંભવ હતું, અશક્ય હતું કે જે કરી ન શકે એવું. मानवता के इतिहास में आज पहली बार मानव प्रक्षेपण यंत्र का परीक्षण संपन्न होने जा रहा था. कि मानवના ઇતિહાસમાં આજ પહેલી વખત માનવ પ્રક્ષેપણ યંત્રને પૂર્ણ થવા જઈ રહ્યું હતું. 2 अति शक्तिशाली कंप्यूटरों और द्रव्य विश्लेषणों यंत्रों द्वारा निर्मित वह मानव प्रक्षेपण यंत्र 2 खंडों में विभक्त था. कि 2 एवं अति शक्तिशाली कंप्यूटर અને એવી વસ્તુઓ સાથે એણે યંત્ર બનાવ્યું અને માનવ પ્રક્ષેપણ યંત્ર છે એ 2 ભાગમાં એણે વહેંચ્યું, अलग કર્યું. यंत्र का एक भाग प्रोफेसर की प्रयोगशाला में तथा दूसरा भाग वहाँ से 500 मीटर दूर स्थित माधव के घर में स्थापित किया गया था. કે યંત્રના 2 ભાગ પ્રોફેસરે બનાવ્યા. એમાંથી એક ભાગ પ્રોફેસરની પ્રયોગશાળામાં અને બીજું 500 મીટર, સાંભળજો કેટલા મીટર કહે છે, 500 મીટર દૂર માધવનના ઘરે स्थापित કરવામાં આવ્યું. प्रोफेसर रामिस ने कंप्यूटर पर अंतिम कमांड देने के बाद गर्व से स्क्रीन की ओर देखा और उनका चेहरा एक विशेष प्रकार की आभा से दमक रहा था. प्रोफेसरे छेल्ली अंतिम क्रिया करी અને ગર્વ કર્યો અને એના ચહેરા ઉપર એક આભા એટલે કે તેજ, એક અલગ પ્રકારનું તેજ જોવા મળી રહ્યું હતું, ચમકતું હતું. कुछ ही पलों में कंप्यूटर ने प्रोसेस रेडी का सिग्नल दिया. प्रोफेसर रामिस ने अपने सहयोगी माधवन को फ़ोन पर अलर्ट किया और धड़कते दिल के साथ कंप्यूटर चालित चैम्बर में प्रविष्ट हो गए और अगले ही क्षण मानव प्रक्षेपण यंत्र की अपनी जटिल प्रक्रिया को संपादित करने में व्यस्त हो गया. कि थोड़ी क्षण में कॉम्प्यूटरे सिग्नल आप्યું, लाल सिग्नल કે એ કામ માટે તૈયાર છે. અને પ્રોફેસર રામિસે પણ પોતાના જે મદદગાર સહયોગી માધવન હોય છે એને ફોન ઉપર જાણ કરી અને એલર્ટ કરી દીધો, જાગૃત રહેવા કહ્યું. અને પોતે ધડકતા હૃદયે કોમ્પ્યુટરમાં ચેમ્બરમાં એ પ્રવેશ કર્યો અને માનવ પ્રક્ષેપણ યંત્રની જટિલ પ્રક્રિયા કરવામાં એ વ્યસ્ત થઈ ગયા.
दूसरे छोर पर बैठा हुआ माधवन दम साधे कंप्यूटर स्क्रीन पर आंखें गड़ाए हुए था। प्रोफेसर का शरीर अपने मूल तत्वों में विभिन्न होना प्रारंभ हो गया। बस अब कुछ ही क्षणों की बात थी, लेकिन इस समय माधवन को एक एक क्षण साल के समान लग रहा था। और इसी अंतराल के बीच सहसा उसके दिमाग में वह घटना कौंध गई जब वह प्रोफेसर रामिस से पहली बार मिला था। है बीजी बाजू જ્યારે માધવન છે એ પોતે એક નજરે કોમ્પ્યુટરની સામે આંખો રાખીને બેઠો છે, પલકારો પણ મારતો નથી, અને પ્રોફેસર છે એ પોતાનું મૂળ શરીર અલગ એટલે કે વિભક્ત એટલે અલગ થવાનું શરૂઆત થઈ ગયું છે, અને બસ થોડી જ ક્ષણમાં એ ક્રિયા ચાલુ થશે. પરંતુ માધવન હોય છે એના માટે એક એક જે પલ હોય છે એ જાણે કે એક વર્ષ જેવી લાગે છે. ત્યાં તો ઓચિંતાનો તે પોતે જ્યારે ભૂતકાળમાં એ સરી જાય છે કે જ્યારે એ પ્રોફેસર રામિસને પહેલી વાર મળ્યો હતો. वह ऐसा ही गर्म दिन था जब वह प्रोफेसर रामिस की गिनती जिगरी दोस्त आनंद मेहता का सिफारिश पत्र लेकर पहली बार उनकी लैब में पहुंचा. उस समय वे कंप्यूटर पर झुके हुए थे કે ત્યારે પણ આવા ઉનાળાના દિવસો હતા કે જ્યારે એ પ્રોફેસર રામિસનો જીગરી મિત્ર આનંદ મહેતાનો કાગળ લઈ અને એની લેબમાં પહોંચ્યો હતો. એ સમયે कंप्यूटर पर काम कर रहा था, झुकेला था. माधवन का परिचय जानने के बाद प्रोफेसर रामिस ने सहर्ष उससे अपने साथ काम करने की अनुमति प्रदान दे दी. માધવનનો પરિચય જાણી અને પ્રોફેસર રામિસે એને ખુશી સાથે કામ કરવાની રજા આપી દીધી કે હા, તમે મારી સાથે काम કરી શકો છો. माधवन ने एक नज़र प्रोफेसर की कंप्यूटर पर डाली, पर जब वह उसे कुछ समझ में नहीं आया तो उसने पूछ ही लिया, सर, आनंद सर ने बताया था कि आप किसी विशेष प्रोजेक्ट पर काम कर रहे हैं. કહે છે કે એને કોમ્પ્યુટરમાં જોયું તો એને માધવનને કાંઈ સમજ ના આવ્યું એટલે પૂછે છે કે સર, આનંદ સરે બતાવ્યું કે તમે કાંઈક કોઈક વિશેષ પ્રોजेक्ट ઉપર काम कर रहा છો. प्रोफेसर रामिस ने माधवन के चेहरे की ओर देखा, जैसे वे यकीन कर लेना चाहते हो कि माधवन से अपने प्रोजेक्ट की बातें शेयर की जा सकती है अथवा नहीं. हालांकि माधवन के साथ आनंद की संस्तुति थी, लेकिन फिर भी उन्होंने माधवन की आंखों में झांक कर उसे परख लेना उचित समझा. કહે છે કે પ્રોફેસરે તો માધવનને ચહેરા તરફ જોયું અને જોવા માંગે છે કે ભાઈ આ વ્યક્તિ છે એ વિશ્વાસ કરવા માટે છે કે નહીં, અને આ પ્રોજેક્ટ જે હું બનાવી રહ્યો છું એની વાત ને કહી શકાય કે નહીં. એટલે ભલે ને માધવનની સાથે કામ કરવાની આનંદે રજા આપી હોય, પરંતુ પોતે એને પરખી લેવા માંગતા હતા. उन्होंने एक लंबी सांस ली और फिर अपने ड्रीम प्रोजेक्ट मानव प्रक्षेपण यंत्र के बारे में माधवन को बताने लगे. प्रोफेसर की बातें सुनकर माधवन का मुंह आश्चर्य से खुला का खुला रह गया કે એને એક લાંબો શ્વાસ લીધો અને એની વાત સાંભળી અને માધવનનું મોઢું તો જાણે ખુલ્લું રહી ગયું. એટલે કે એને આશ્ચર્ય થઈ ગયું, અરે સાચી આવું થઈ શકે. आखिर जब उससे रहा न गया तो वह पूछी ही बैठा, क्या सर वास्तव में क्या ऐसा संभव है. અને પૂછી લીધું કે શું સાચી આવું થઈ શકે સર. प्रोफेसर रामिस ने माधवन की ओर देखा, ऐसे देखा जैसे कोई 10 साल का बच्चा हो. वे बोले, क्यों नहीं भेजा जा सकता. प्रोफेसर रामिસે માધવનની તરફ જોયું કે જાણે કોઈ 10 વર્ષનો બાળકને પૂછી રહ્યો છે અને બોલે છે કે હા, કેમ ન થઈ શકે. कहते हुए प्रोफेसर रामिस एक क्षण के लिए रुके, पर माधवन की ओर से कोई प्रतिक्रिया न होने के पर वे रुके नहीं. उन्होंने अपनी बात आगे बढ़ाई, अरे भाई, ये तो तुमने 5वीं क्लास में ही पढ़ा होगा कि प्रत्येक वस्तु एक विशेष प्रकार की अणुओं से मिलकर बनती है. अणु परमाणुओं से मिलकर बनते हैं और किसी भी परमाणु को आकार मिलता है उसके अपने भीतर मौजूद इलेक्ट्रॉन, प्रोटॉन, ન્યુટ્રોન કે કારણ. હવે પ્રોફેસર રામિસ આ બધી વાત કરે છે અને માધવન બધું સાંભળે છે અને પાછી એને આ વાત આગળ વધારે છે કે તે 5મા ધોરણની અંદર આ શીખ્યો હશે
કે અણુઓ મળી અને કોઈ વસ્તુ બને છે અને એમાં રહેલા છે मौजूद इलेक्ट्रॉन प्रोटॉन न्यूट्रॉन ने कारण। हाँ, ये तो बहुत सामान्य सी बातें हैं। माधवन ने उसकी बात का समर्थन किया। माधवने એની વાતનું સમર્થન કર્યું। यदि हमें किसी वस्तु की संरचना को समझना हो तो क्या करेंगे? हम उस वस्तु के अणुओं परमाणुओं का अध्ययन करेंगे। प्रोफेसर की बातों का सिलसिला आगे बढ़ाया। यह ठीक वैसा ही है जैसे किसी मशीन के अंदर के कलपुर्जों को बनावट और उनके कार्य करने की विधि। कैसे कि आपने कोई पण वस्तुनी संरचना के एनी अंदर जे वस्तु राखेली होय कई रीते राखेली छे एनी रचना समजीने आपणे करीए छीए। एनी अंदर पण अणु परमाणु जे होय छे एनो आपणे अभ्यास करवो जोईए, शीखवुं जोईए અને પછી આ ક્રમ આગળ વધારવો જોઈએ। કલપુર્જો એટલે કે એની અંદર રહેલા સાધન સામગ્રી। माधवन मूर्ति पर प्रोफेसर रामेश की बात सुन रहा था। प्रोफेसर का वक्तव्य जारी था। यह तो रही बनावट की बात, अब आती है किसी वस्तु को तरंगों के माध्यम से कहीं भेजने की बात। तुम्हें तो मालूम ही है कि ऊर्जा कभी नष्ट नहीं होती। हाँ, उसका स्वरूप परिवर्तित किया जा सकता है। जैसे विद्युत ऊर्जा को यांत्रिक ऊर्जा में, आणविक ऊर्जा को विद्युत ऊर्जा में। अब हम आणविक ऊर्जा को उदाहरण के रूप में लेते हैं। હવે શું કહે છે કે આ તો બનાવટની વસ્તુની બનાવટની વાત હતી। એવી જ રીતે કોઈ વસ્તુ હોય એને તરંગોના માધ્યમથી એક જગ્યાથી બીજી જગ્યાએ મૂકી શકીએ। એ તો તને ખબર હશે કે શક્તિ છે, ઊર્જા છે, ક્યારે નષ્ટ થતી નથી। अब हम आणविक ऊर्जा को उदाहरण के रूप में लेते हैं। यह ऊर्जा यूरेनियम, थोरियम आदि तत्वों को तोड़कर प्राप्त की जाती है। इस काम के लिए परमाणु रिएक्टर काम में लाए जाते हैं। इससे हम यह आसानी से समझ सकते हैं कि किसी भी वस्तु को उसके मूल तत्वों में तोड़ा जा सकता है और अगर किसी वस्तु को उसके मूल तत्वों में विभक्त किया जा सकता है तो उन मूल तत्वों को आपस में जोड़कर उस तत्व को दोबारा भी मूल रूप में प्राप्त किया जा सकता है। कैसे कि आ बधा जे तत्वो होय छे एने कारणे जे मूळ वस्तु होय एने तोड़ी अने अलग करी शकाय अने फरीथी पाछुं आपणे भेगुं करी सकीए। जेवी रीते तमे मोबाइल होय एने खोली नाखी अने खोलीने पाछो आपणे भेगो करीए छीए ने एनी वस्तु जे जे जग्याए होय ए आपणे गोठवीए छीए। हाँ, यह तो है। माधवन ने उसकी बात का समर्थन किया। माधवन ने कहा हाँ, आ तो साची बात है। અને પાછું કહે છે નાનપણમાં જે રમકડા હોય તોડી ફોડી નાખીએ તો એ પૈડાની જગ્યાએ પૈડું ને એ બધી તમે નાના બાળકોએ ગોઠવતા है એવી રીતે। प्रोफेसर रामेश ने अपनी बात आगे बढ़ाई। और तुम्हें यह भी मालूम है कि हमारा शरीर भी विभिन्न प्रकार के तत्वों से मिलकर बना है। हालांकि किसी वस्तु और जीवित प्राणी की संरचना के काफ़ी अंतर होता है, लेकिन जो बातें किसी वस्तु के बारे में लागू होती है वही बातें जीवित प्राणियों के बारे में भी लागू होती है। अर्थात हम यह कह सकते हैं कि जिस प्रकार किसी वस्तु को उसके मूल तत्वों में विभक्त और वापस उन तत्वों को जोड़कर उसके मूल रूप में पाया जा सकता है, उसी प्रकार जीवित प्राणी के साथ भी यह प्रक्रिया अपनाई जा सकती है। लेकिन यह दूसरी प्रक्रिया पहली के मुकाबले काफ़ी जटिल और श्रम साध्य होगी। कहते हुए प्रोफेसर रामेश ने एक लंबी सांस ली। प्रोफेसर रामेश होय छे ए पोतानी वात आगळ वधारे छे अने कहे छे के तने तो खबर हशे के अलग अलग तत्वथी आपणुं शरीर बनेलुं छे अने एक आपणा शरीर अने वस्तुनी रचनामां अंतर होय छे। मोबाइल कोई पण वस्तु होय एनी जे अंदर बनावेली रचना अलग होय अने जीवित प्राणीनी रचना पण अलग होय, परंतु एने पण आ निर्जीव वस्तुनी जेम जीवित प्राणीओमां पण लागू पड़ी शके छे। हाँ, पण फेर एटलो होय छे के ए प्रक्रिया होय छे जीवित प्राणीमां केवी होय छे, निर्जीव वस्तुना मुकाबले जटिल अने मेहनत मांगी ले एवी होय छे। प्रोफेसर की बात सुनकर माधवन सम्मोहन की अवस्था में आ गया।
एक क्षण के लिए कुछ सोच ही न पाया कि प्रोफेसर के इस लेक्चर को सुनने के बाद वह प्रसन्नता व्यक्त करे अथवा शंका, लेकिन अगले एक क्षण उसके दिमाग में एक सवाल कौंधा और वह बोले बिना रह न सका, सर, माना कि यह सारी प्रक्रिया संभव है, पर इससे वह कैसे सिद्ध होता है कि हम किसी भी व्यक्ति को बिना किसी साधन के दूसरी जगह भेज सकते हैं? હવે પ્રોફેસરની વાતથી એ આકર્ષણ થયું અને એને વિચાર અને કાંઈક કોઈ સોચી ન પાયા કે એને કાંઈક વિચારી પણ ન શકે, ખરેખર આ શું કહેવા માંગે છે, સમજી ન શક્યો. હવે એને એમ થાય છે કે પ્રોફેસરની વાત સાંભળીને એ રાજી થાય કે શંકા કરે. એટલે એના વિચાર એના મનમાં એક વિચાર આવે છે અને કહે છે કે સર, એ કેમ બની શકે કે કોઈ પણ સાધન કે કોઈ પણ वस्तु वगर तमे एक व्यक्ति ने बीजी जगह मूकी सको. माधवन की बात सुनकर प्रोफेसर के चेहरे पर हालांकि मुस्कान दौड़ गई, हल्की सी मुस्कान दौड़ गई कि माधवने बात सांभળી અને એના ચહેરા પર થોડી હળવી मुस्कुराયું, हंस्या, स्माइल आप्यो. वे बोले, मैंने कब कहा कि बिना किसी साधन के हम किसी को एक स्थान से दूसरे स्थान पर भेज सकते हैं? मैं तो सिर्फ यह कर रहा हूँ कि जिस प्रकार किसी फिल्म को एक खास प्रकार की तरंगों में परिवर्तित करके उसे एक स्थान अर्थात टीवी स्टेशन में प्रक्षेपित कर दूसरे स्थान यानी कि टीवी सेट पर प्राप्त कर लेते हैं, उसी प्रकार हम पहले किसी वस्तु अथवा व्यक्ति को पहले उसके मूल तत्वों में विभक्त करेंगे, फिर उन तत्वों को एक विशेष प्रकार की तरंगों में परिवर्तित कर एक स्थान से दूसरे स्थान तक भेजेंगे, जहाँ पर इन तरंगों को ग्रहण किया जाएगा वहाँ तरंगों को वापस मूल तत्वों में परिवर्तित करके उसके मूल रूप में पुनः बदल लिया जाएगा. હવે શું કહે છે, માધવનની વાત સાંભળી અને પ્રોફેસરના ચહેરા પર હાસ્ય આવી જાય છે અને કહે છે કે મેં ક્યાં એમ હું કહું છું કે કોઈ પણ સાધન વગર એક સ્થાનથી બીજે સ્થાન ઉપર આપણે કોઈને મૂકી શકીએ એવું નથી. સાંભળ કે જે રીતે ફિલ્મ કે ટીવીના કોઈ પણ પ્રોગ્રામ હોય છે એ ટીવીમાં ગમે એ જગ્યાએ દેખાય છે કે નહીં, એક જગ્યાથી બીજી જગ્યાએ એના તરંગો દ્વારા, જેમ કે આપણે ફિલ્મ જોઈએ છીએ 3 કલાકની, હવે 3 કલાકની ફિલ્મ આપણે જોઈએ તો આપણને સળંગ લાગે છે કે નહીં, એવી રીતે કહે છે કે આપણે એ ક્રિયા કરી ફરીથી આપણે મૂળ તત્વમાં गोठवाई जाए. और तभी अचानक माधवन की तंद्रा भंग हो गई. कारण था माधवन प्रक्षेपण यंत्र से जुड़े पावर सप्लाई बॉक्स से उठने वाला धुआं. यह देखकर माधवन हक्का बक्का रह गया. अचानक એ જાગૃત થઈ ગયો અને કે શું કામ જાગૃત થઈ ગયો તો કહે છે કે માનવ પ્રક્ષેપણ યંત્રથી જે પાવર સપ્લાય કરતું હતું એ બોક્સમાં ધુમાડો થવા લાગ્યો. આ જોઈ અને માધવન તો બી ગયો, હક્કા બક્કા થઈ ગયો કે આ શું થઈ ગયું. उसने મોનિટર પર એક ઉડતી સી નજર નાખી. એણે મોનિટર ઉપર જોયું કે ભાઈ મોનિટરમાં કાંઈ તકલીફ છે નહીં. प्रोफेसर रामिस का शरीर तरंगों में परिवर्तित होकर प्रक्षेपण यंत्र के लिए प्रक्षेपण यंत्र के रिसीवर की ओर चल पड़ा था. लेकिन अचानक हुई यह दुर्घटना કે છે આ તો એનું શરીર છે, એના શરીરમાં તરંગો પરિવર્તિત થઈ અને તો પ્રક્ષેપણ યંત્ર રિસીવરની તરફ જઈ રહ્યું છે અને અચાનક કાંઈક દુર્ઘટના થઈ એવું લાગે છે. माधवन का शरीर पसीने से नहा रहा उठा. इससे पहले कि कुछ कहता कमरे की सब पावर सप्लाई ऑफ हो गई. એનું શરીરમાંથી પરસેવો નીકળવા માંડ્યો અને કાંઈ કરે એ પહેલાં તો પાવર સપ્लाई બંધ થઈ ગયો. माधवन के हाथ पैर फूल गए. उसकी समझ में ही नहीं आ रहा था कि वह क्या करे और क्या नहीं. હવે એને તો સમજમાં આવતું નથી કે હું શું કરું ને શું નહીં. उस समय सिर्फ यंत्र की रडार प्रणाली और उससे जुड़ा कंप्यूटर ही काम कर रहा था. प्रक्षेपण यंत्र का नियंत्रण कक्ष फेल हो जाने के कारण प्रोफेसर रामिस का तरंग रूप में परिवर्तित शरीर प्रक्षेपण यंत्र की रिसीविंग प्रणाली के नियंत्रण से बाहर जा चुका था. लेकिन शकुन की बात यह थी
कि तरंगों में परिवर्तित प्रोफेसर के शरीर की स्थिति कंप्यूटर पर प्रदर्शित हो रही थी। હવે માધવન શું કરે છે કે એ સમયે ખાલી એની જે યંત્રણી રડાર પ્રણાલિકા હોય છે એ કામ કરી રહી હતી અને પ્રોફેસરનું જે શરીર છે એના તરંગો શું કામ કરે છે એ પડદા ઉપર દેખાતા હતા, એટલે એ એક સારી વાત હતી। એટલે પ્રોફેસરની स्थिति जानी सके। मानव प्रक्षेपण यंत्र की दूसरी इकाई ठप हो जाने के कारण प्रोफेसर रामिस का तरंग स्वरूप अपनी गति खो बैठा और वह हवा के बहाव के साथ प्रयोगशाला के पीछे बहने वाले नाले की ओर उड़ चला। कैसे मानव प्रक्षेपण बीजली जे वस्तु थी ए पर ठप थई गई અને પ્રોફેસરનું શરીર છે એ તરંગ સ્વરૂપમાં પોતાની ગતિ ખોઈ બેઠું, એટલે કે એનું બેલેન્સ ખોવાઈ ગયું અને એ પ્રયોગશાળાની પાછળ એક વહેતા નાલામાં એ ઉડી ગયું। नाले के किनारे बनी झुग्गियों के बारे में काफ़ी चहल पहल थी। वहाँ पर अभी अभी शराब पीकर आए दो लोग आपस में गाली गलौज कर रहे थे। पास में चेचक के दो मरीज लुटे हुए थे। उनसे थोड़ी दूरी पर बैठे बच्चे खाना खाने की जिद कर रहे थे। उनकी माँ पास के जल रहे चूल्हे की गीली लकड़ियों से जूते हुए अपने बच्चों को बुरी तरह से डांट रही थी। હવે આ ત્યાંનું વાતાવરણ બતાવે છે કે જે જગ્યાએ જે નાલામાં પ્રોફેસર પડ્યા ત્યાંનું વાતાવરણ કેવું હતું કે છે નાળાની આજુબાજુ ઝૂંગિયા એટલે ઝૂંપડી હતી, ત્યાં અવર જવર થઈ રહી હતી અને લોકો શરાબ પી અને પડ્યા છે। ત્યાં બે લોકો હોય છે ગાળો બોલે છે અને બાજુમાં એક શીતળાનો દર્દી એ સૂતેલો છે અને એનાથી થોડેક દૂર નાના બાળકોએ જમવા માટે જીદ કરી રહી છે અને માં હોય છે એ ભીના લાકડાથી ચૂલો સળગાવવાનો પ્રયત્ન કરે છે અને પોતાના છોકરાઓને ખીજાય છે। उधर माधवन की दशा देखने लायक थी। उसका दिमाग काम नहीं कर रहा था। कभी वह फायर ब्रिगेड वालों को फ़ोन कर रहा था, कभी बिजली के मिस्त्री को, कभी अपने आप से बात करने लग रहा था। उस उपक्रम में 15 मिनट का समय कब व्यतीत हो गया पता ही नहीं चला। કહે છે કે માધવનની દશા તો જોવા જેવી હતી। એનું મગજ કામ કરતું ન હતું। એણે ફાયર બ્રિગેડવાળાને ફોન કર્યો, પછી જે ઇલેક્ટ્રિક સમૂહ કરવાવાળો એને ફોન કર્યો, પછી પોતાની મેળે મેળે મનમાં વાત કરે છે કે ભાઈ મારે શું કરવું શું ન કરવું એના વિચાર કરે છે। એમાં ને એમાં 15 મિનિટ પસાર થઈ જાય છે એને ખબર પણ પડતી નથી। सहसा माधवन के दिमाग में एक विचार कौंधा। ओचिंतानो माधवनना मगज में एक विचार आव्यो। उसने प्रक्षेपण यंत्र के स्विच को पावर बॉक्स से निकाला और सीधे बिजली के स्विच से जोड़ दिया। હવે કહે છે કે એનું જે પ્રક્ષેપણ યંત્રનું સ્વિચ હતું એ પાવર બોક્સમાંથી કાઢી અને જે સીધું આપણે વાયરિંગનો હોય સ્વિચ એમાં એને જોડી દીધો। देखते ही देखते कमरा रोशनी से भर गया। मानव प्रक्षेपण यंत्र फिर से सक्रिय हो उठा। હવે એણે પાવર બોક્સમાંથી કાઢી લીધું કારણ કે પાવર બોક્સ ફેલ થઈ ગયું હતું, એમાંથી ધુમાડો નીકળતો હતો એટલે સીધો એણે વીજળીના બોક્સમાં નાખી દીધો અને આખા રૂમમાં રોશની થઈ ગઈ અને માનવ પ્રક્ષેપણ યંત્ર હતું જે પ્રોફેસરનું એ ફરીથી सक्रिय થઈ ગયું, કામ કરવા લાગ્યું। सहयोग की बात यह थी कि प्रोफेसर का शरीर अभी भी नियंत्रण कक्ष की सीमा में था। मशीन की कार्यप्रणाली ऑन होते ही वे तरंगे रिसीवर की ओर गुम गई। કે સારી વાત એ હતી કે એનું શરીર હતું એ હજી નિયંત્રણ કક્ષાની અંદર હતું। વળી મશીન ચાલુ કર્યું તો એની કાર્યપ્રણાલી છે એ ફરીથી પાછી ચાલુ થઈ ગઈ અને રિસીવરની તરફ ફરી। कुछ ही क्षणों में वे तरंगे प्रक्षेपण यंत्र द्वारा रिसीव कर ली गई और उसकी कार्यप्रणाली पुनः उन तरंगों को अपने मूल स्वरूप में परिवर्तित करने लगी। माधवन जल्दी से रिसीवर के चैम्बर में के पास पहुंचा और उसमें लगे बटनों को दबाने लगा। પછી માધવન છે જલ્દી જલ્દી જાય છે અને રિસીવરના બટનોને દબાવે છે કે ભાઈ કયું બટન છે તે અને જલ્દી આ यंत्र बंद થઈ જાય। चंद क्षणों के अंतराल के पश्चात रिसीवर की सारी प्रक्रियाएं सफलतापूर्वक संपन्न कर लेने का संकेत दिया कि थोड़ी ज वार में थोड़ी क्षण में ए रिसीवर बंद થઈ ગયો એવા એને સંકેત
मढ़ा। उसी क्षण रिसीवर के चैम्बर में हलचल हुई और प्रोफेसर रामिस बाहर आ गए। माधवन अपनी उत्तेजना को संभाल नहीं सका। वह लपक कर प्रोफेसर के पास पहुंचा और उन्हें अपनी बाहों में भींच लिया, लेकिन अगले ही क्षण प्रोफेसर का अचेत शरीर माधवन की बाहों में था। माधवन ने प्रोफेसर को बगल के कमरे में लिटा दिया और बिना कोई समय गंवाए डॉक्टर को बुलाने के लिए फोन मिलाने लगा। શું કે પાઠ કહેવા માંગે છે કે જલ્દી જલ્દી એ ત્યાં ગયો અને એનું જે શરીર હતું લપક કરી કોણિયા માધવનના બાહોમાં પડી હાથમાં એ ઝીલી લે છે અને જલ્દી જલ્દી રૂમમાં લઈ અને એને સુવડાવી દે છે। પછી એ ડૉક્ટરને फ़ोन करे छे। डॉक्टर ने आते ही प्रोफेसर को चेकअप कर लिया। उन्होंने प्रोफेसर रामिस को एक इंजेक्शन लगाया और फिर दिशा निर्देश देकर चले गए। डॉक्टर आवी अने प्रोफेसरનું નિદાન કર્યું, તપાસ્યા અને એને એક ઇન્જેક્શન આપી અને થોડીક સલાહ સૂચન આપી અને એ ચાલ્યા ગયા। लगभग आधे घंटे के बाद प्रोफेसर रामिस को होश आया। यह देखकर माधवन की जान में जान आई। वह बोला, बधाई हो सर, आपका प्रयोग। એ કહે છે થોડીક વારમાં એને હોશ આવી જાય છે અને માધવન કહે છે હાસ એમ કરી અને કહે છે કે વાહ, અભિનંદન સર, આપનો પ્રયોગ। ત્યાં તો પ્રોફેસરની વાત કાપી અને આગળ વધે છે। प्रोफेसर रामिस ने मस्तिष्क में काफ़ी उथल पुथल मची हुई थी। एक ओर थी उनकी वर्षों की मेहनत, उनका महान आविष्कार એટલે શોધ। आविष्कारનો अर्थ શું થાય? शोध, जो उन्हें भारतवर्ष ही नहीं संपूर्ण विश्व में प्रसिद्धि दिलाने वाला था। प्रोफेसर रामेशना मशीन मगजમાં આ ઉથલ પુથલ મચેલી હોય છે। એને કેટલી બધી મહેનત કરી હતી અને એને એક મોટી શોધ કરી હતી। એને ભારત દેશની જ અંદર નહીં परंतु समग्र विश्वની અંદર એને પ્રસિદ્ધિ અપાવવાવાળી હતી। दूसरी ओर था उनका कुछ क्षण का यह अनुभव जिससे वे अभी थोड़ी देर पहले ही 2-4 हुए थे। અને એનો આ અનુભવ કે થોડા સમય પહેલાં જ આ પરિસ્થિતિ સર્જાણી। नाले के संडास मारते पानी के किनारे बजबती हुई मानवीयता ने उन्हें हिलाकर रख दिया था। उन्हें अपना संपूर्ण व्यक्तित्व ही खोखला नजर आने लगा था। એને થયું કે ઓહો, મેં આટલી બધી મહેનત કરી છતાં પણ મને એમાં સફળ થયો નહીં। મારામાં જે ગુણ છે કેવા છે, મને ખોખલા લાગે છે। और ठीक उसी क्षण माधवन की बात उनके कानों में पहुंची। उन्होंने रामिस की बात बीच में ही काट दी। प्रयोग? कैसा प्रयोग? अभी तो मुझे अपना काम शुरू करना है। इस देश के लाखों नागरिकों को कुपोषण से बचाना है। उनको जीवन की न्यूनतम सुविधाएं उपलब्ध करवानी है। यह बहुत बड़ा काम है और अभी तो इसकी शुरुआत होनी भी शेष है। कहते हुए प्रोफेसर रामिस खड़े हुए और कमरे से बाहर निकल गए। હવે પ્રોફેસર રામિસ કહે છે પ્રયોગ કેવો પ્રયોગ કે હવે તો મેં મારા કામની શરૂઆત કરી છે। આ દેશની અંદર લાખો એવા નાગરિકો છે, એને મારે કુપોષણથી બચાવવા છે, એને મારી નાની નાની એવી સુવિધાઓ આપવાની છે। હવે તો આ શરૂઆત છે એમ કહી અને પ્રોફેસર રામેશ રૂમમાંથી ઊભા થઈ અને બહાર ચાલ્યા ગયા। माधवन हैरान परेशान उनके पीछे भागा। वह यह समझ भी कैसे सकता था कि इस दुर्घटना के दौरान प्रोफेसर रामिस पर क्या बीती थी और किन हालात में वे इतना बड़ा फैसला लेने में सक्षम हुए थे। माधवन तो हैरान परेशान थई અને એની પાછળ જાય છે અને એ સમજી જ શકતો નથી કે આવી દુર્ઘટના થઈ છતાંય પ્રોફેસર રામિસ છે આવી પરિસ્થિતિમાં પણ આટલો મોટો ફેસલો લેવામાં કેવી રીતે સક્ષમ છે। તો વિદ્યાર્થી મિત્રો, હવે આપણે ભણવાની શરૂઆત કરી દેવાની છે। મહેનત કરજો, બરાબર? હા, જય હિન્દ।